हे रे झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। सोच समझ के चलियो लोगो, सोच समझ के चलियो लोगो, यो बुरा जमाना आया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। जय हो गुरुजी। ओहो। आहा। कि सोच समझ के चलियो लोगो, यो तो बुरा जमाना आया रे। अर झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। जो पहले का जमाना था और जो आज का टाइम है, आज का जो जमाना है, बहुत घणा अंतर आ रहा है, बहुत ज्यादा अंतर है। जो पहले का ओढ़ना पहरना था, खाणा पीणा था, वो आज के टाइम में रहा नहीं है। जो पहले के टाइम में जो शर्म होया करती, आंखों की शर्म होया करती, वो आज के टाइम में बिल्कुल चेंज है। और कहीं ना कहीं गांव में, आज भी कहीं ना कहीं गांव में एक आधी शर्म, एक आधा गांव इसा बस रहा है, जड़ै वो एक कानून कायदे आज भी चाले हैं। और जित जित नहीं चाल रहे, और इसे इसे भाइयां ने भी मर जाणा चाहिए, इसी इसी माताओं ने भी मर जाणा चाहिए, इसी इसी छोरियां ने भी मर जाणा चाहिए, किसी किसी छोरियां ने मर जाणा चाहिए, और इसी इसी ब्याहता ने भी मर जाणा चाहिए। ताऊ, जो ये काम कर रहे हैं, कौन से? हाँ। ये रे भाई की जड़, हाँ। भाई की जड़ भाई काटे, भाई की जड़। अरे भाई काटे। ऐसा भाई मरियो रे। जिस जननी के, जिस जननी के ममता कोन्या, ऐसी माई मरियो रे। खानदान के, जो खानदान के बट्टा ला दे, ऐसी जाई मरियो रे। गैर मर्द ते, जो गैर मर्द ते आंख मिलावे लोगो, ऐसी ब्याही मरियो रे। गैर मर्द ते नजर मिलावे, ऐसी ब्याही मरियो। किसी चीज का घमंड ना करियो। किसी चीज का घमंड ना करियो, ए रे कर ग्या जो पछताया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और जय हो गुरु जी। पाप जगत में छाया रे। बहुत अच्छे, शाबाश। नंबर 2 पे बताया, यारी निभाणी बहुत मुश्किल है आज के टाइम में। कह तो दे है कि मैं तेरा पक्का दोस्त हूँ, सच्चा मित्र हूँ। पहले के टाइम की जो कृष्ण सुदामा की यारी थी, वो यारी आज के टाइम में रही नहीं है। कहना बहुत आसान है, परंतु निभाना बहुत मुश्किल है। कह तो देते हैं कि मैं तेरा मित्र हूँ, दोस्त हूँ तेरा, लेकिन दोस्त लाशी मांगण के बहाने तो जाओगा, पर चूल्हे के निगाह रहेगी। हाँ, न्यू पल्ला करे बैठी रहेगी। हाँ, सुथरी सी बहू सै अक नहीं। ऐसे यार दोस्तों को भी मर जाना चाहिए जो आशिकी करते हैं, प्यार करते हैं, प्यार मोहब्बत जिसे कहते हैं। पहले के टाइम में जो मोहब्बत थी, प्यार तो हीर रांझे ने भी करया था, लैला मजनू ने भी करया था, लेकिन जो आज के टाइम की जो आशिकी है, वो आशिकी किसी है? और इसी आशिकी ना मर जाना चाहिए, ऐसे आशिक ना मर जाना चाहिए। कैसे आशिक ना मर जाना चाहिए? हाँ। यार की बेटी बहन तक जो, यार की बेटी बहन तक जो, ऐसा यार मरियो रे। हवस नशे में, हवस नशे में अंधा हो जा, ऐसा जार मरियो रे। बेटी मारी, जहाँ बेटी मारी जावे गर्भ में, वो परिवार मरियो रे। भाई के घर, भाई के घर हिस्सा मांगे, ऐसी बाहड़ छिनाल मरियो रे। भाई के घर हिस्सा मांगे, इसी बाहड़ छिनाल मरियो रे। एरा हो जागा पछतावा लोगो। हो जागा पछतावा जिसने धर्म ईमान डिगाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और ओहो गुरुजी। बेईमानी, पाप जगत में छाया रे। आजकल एक नया सिस्टम और चल रहा है। घर में पहली बहू रहूगी, उसने दूसरे साल होते, तीसरे साल होते तलाक दे देंगे। मेरा तो दिल उस पै आ रहा है, उसकी गैल ब्याह करूंगा। और बताया है कि जो पिता अपने बच्चे के लिए सब कुछ करता है, उस पिता को बुढ़ापे में वो बेटा ऐसे ही छोड़ देता, वृद्धाश्रम में ले जा करके छोड़ देता है। इसे छोरे ने भी मर जाना चाहिए। क्या लिखा होला? आहा गुरुजी। ए रे पूत कपूत करे जो बेटा, पूत कपूत करे जो बेटा, वो त्रुचार मरियो रे। इसकी सुन के, इसकी सुन के उस तै कह दे, वो लंकार मरियो रे। जिस्म बेच के, जो जिस्म बेच के नोट कमावे, ऐसी नार मरियो रे। दूजी ब्याह के, दूजी ब्याह के ल्यावे घर में, ऐसा बलम हजार मरियो रे। दूजी ब्याह के ल्यावे घर में, ऐसा बलम हजार मरियो रे। लोगो खोटे करतब दुख दे जांगे। ओ, खोटे करतब दुख दे जांगे, ए रे क्यों ना दिल समझाया रे। झूठ कपट रे छल बेईमानी, पाप जगत उसकी इज्जत बिगड़ती हो, जहाँ उसकी मान मर्यादा को लालत लगती हो, वो इंसान को काम करना नहीं चाहिए और वहाँ इंसान को जाना नहीं चाहिए। बताया है, दारू पी ले हैं अर नालियां में पड़े रहे, नाल में पड़े रहेंगे, गालां में पड़े रहेंगे, कुत्ते मुंह चाटेंगे। कुत्ते मुंह चाटे हैं घर में बैठे बैठे, तो इतनी बड़ी बड़ी बोर मारते हैं कि म्हारे घर में तो न्यू सै और म्हारे घर में तो न्यू सै। अर घर में चाहे मूसा कला करता पाओ, बाहर अगले दिन बेरा पाटेगा, नाल में पड़्या है, गाल में पड़्या है, नाली में पड़्या है, अर कुत्ते मुंह चाटण लाग रहे हैं। घरां आके बतावेंगे कि वो फलाणा तो थारी गाल में पड़्या है अर कुत्ते मुंह चाटण लाग रहे हैं। कितका इज्जतदार बतावै है। इंसान को ऐसा खाना पीना बंद कर देना चाहिए जिससे इज्जत बिगड़ती हो। ऐसे रिश्तेदारों से नाता तोड़ देना चाहिए। जो रिश्तेदार घर नै आके खाते खाते जूत मारै, तो ऐसे रिश्तेदारों से नाता तोड़ देना चाहिए। मेहरबानो, चौथी कली में क्या बताया भला? आहा। ए रै इज्जत बिगड़ै पीणे तै ऐसा, इज्जत बिगड़ै पीणे तै ऐसा। पीणा खाणा मरियो रे, जात बिगाड़ै रिश्तेदारी ऐसा, नया पुराणा मरियो रे। मर्यादा नै, जो मर्यादा नै तोड़ै ऐसा, गंदा गाणा मरियो रे। तुलना करता, जो तुलना करता कवियों से ऐसा, सतन खटाणा मरियो रे। तुलना करता कवियों से ऐसा, सतन खटाणा मरियो रे। मतलब का संसार सै लोगो, मतलब का संसार सै लोगो, यो रे झूठी सब मोह माया रे। झूठ कपट यो रे छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट यो रे छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। ए रै सोच समझ के चलियो लोगो, सोच समझ के चलियो लोगो, यो रे बुरा जमाना आया रे। झूठ कपट यो रे छल बेईमानी, पाप जगत में छाया।